ଖାଉଛି ଧୋଲାରେ ଥିବା ସବୁ ସମୟ ତ ସ୍ୱ ଇଚ୍ଛାରେ ତୁ ମୋତେ ଦେଇ ସାରିଛୁ। ମୁଁ କେବେ ସେମାନଙ୍କୁ ସାଇନ୍ କରିବିନି, କେବେ ନୁହଁ। ଯଦି ସାଇନ୍ ନ କରିବ ତାହେଲେ ତମେ ବୁଢ଼ାବୁଢ଼ୀ ଦି ଜଣ ମରିଯିବ। ତୁ ଦିନେ ମୋ ଘର ରକ୍ଷା କରିଥିଲୁ, ମୋରି ଦୟାରେ ବଞ୍ଚୁଥିଲୁ, ସେ ବିଶ୍ୱାସକୁ ବିଶ୍ୱାସ ବସୁଛୁ, କାହିଁକି କରୁଛୁ ଏସବୁ? আমি বড় লোক হওয়া পাই যায় মরিস জন্ম নামলে ভিখারি হয়ে জন্ম তাহলে তা বুদ্ধি তা বিবেক তা বড় লোক ঠিক সেমিতি মো বি আছে বড় লোক হেবি আমি বলি এই সাইন করিবু না নাই? না আমি সে পেপারে সাইন করিবনি। কো পেপারে সাইন করিবু? হ্যাঁ সাইন করিবনি তো পোপা সাইন করে দেখিও মানে মারা বেশ আকো। অরুণ উদয় এই হারাম জাদা লালা সে দলিল সাইন করে আমার সম্পত্তি সব অর্ডার করা বসছে। লালা মো বাবা দ্বারা তো তোমাকে সাহস করে যাই দিবে। মনে আছে মনে আছে সেদিনের কথা সে আদিবাসী ঝিওর হাতটি ছুঁইদেল বলে তো সমস্তকে বেজিত করে মারল ঠিক সেমিতি প্রতি সজগ যাই আমি পরিবার ঠাকুর বরবাদ ঘটিছি বর্তমান তবে সমস্তে মোরি হাতের বরি বহ। তুমি এতর যাও বাবা, সে আমার কিছু করে পারবনি। জাল পকাইলি মাছ ধরলা বেড়ে তুমি চালি আসল ଆଉ ଟିକେ ଅପେକ୍ଷା କରିପାରିଲୁନି? ବାବା ଭାଇ ଦି ଭାଇ ତମେ ଜୀବନ ଦବ ଭଲ ଭାବେ ମରିବ ଶହେ ଶଳ ଏ ଦିଟାକୁ ମାରି ଆମର ଅଣ୍ଡରଗ୍ରାଉଣ୍ଡ ଭିତରେ ପକେଇ ଦିଅ ଯେମିତି ୟା କରି ସନ୍ଧାନ କେହି ପାଆନ୍ତୁନି। ଦେଖୁଛ ମାର ଛୁଆକୁ ভাই হারাম জাদা বড় এতে বড় সর্বনাশ করে কোয়ার কষি যাচ্ছ ভাই। সড়ু ভাই ତମେ ତମେ ମତେ ଗୋଡେଇ ଗୋଡେଇ ମାରିବ ଇବା ତମେ ଦି ସଡୁ ତମେ ହଉଛ ସାନ ସଡୁ ମୁଁ ହଉଛି ବଡ ସଡୁ ଆମେ ଦି ଜଣ ଦି ଭାଇ ମିଶିକି ରହିବା। ଚମ୍ପା ହାରାମ ଜାଦା କାହା ସଡୁ ଭାଇ କହୁଛ ଭାଇ? ଶେଷରେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଆଲିସାକୁ ନେଇ ଆଉ କାହା ସହିତ ବାହା କରିଦେଲ ଆଉ ମୋ ନିଜ କିଶବଟାରେ ତୋ ନିଜ ସ୍ତ୍ରୀକୁ ମାରିଦେଲ ଏସବୁର ହିସାବ କିଏ ଦବ ଭାଇ? ଏ ଦିଦିର କଥା ତମର ମନେ ଅଛି? 10 ବର୍ଷ ତଳର କଥା ତମର ମନେ ଅଛି? ସଡୁ ଭାଇ ତମେ ଯାହା କହିବ ମୁଁ ତମ କଥା ମାନିବି କିନ୍ତୁ ଆମେ ଦି ଜଣ ମିଶିକି ରହିବା। ଚମ୍ପା ହାରାମ ଜାଦା ଆଜି ତ ହାତ ଗୋଡ଼ କାଟି ପଗୁ କରିଦେବେ। ହାତ ଗୋଡ଼ କାଟିଦବ? ହାତ ଦିଟା କାଟିବ ଚିନ୍ତା ନାହିଁ, ଯଦି ଗୋଡ଼ କାଟିଦବ ମୁଁ ଝାଡ଼ା କେମିତି ଯିବି? ତ ଶାଢ଼ୀ ଆଲି ସାଙ୍ଗରେ କିଛି ଭାଇ ନାଇଁ ସଡୁ ଭାଇ ହାତ ଦିଟା କାଟିଦବ ମୁଁ ଭୁଲ କରିଛି ଗୋଡ଼ କାଟୁନି କାହିଁକି ନା ରାତି 4টাରେ ମୁଁ ଝାଡ଼ା ଯାଏ ଯଦି ଗୋଡ଼ କାଟିଦବ ତାହେଲେ ମୁଁ ଝାଡ଼ା ଯାଇପାରିବି ନା। ମଣିଷ ମରିଗଲ ଯଦି କଚଡ଼ିକି ଯିବ। ମଣିଷ ଯିବ ନାଇଁ ମଣିଷ ମରିଯିବ। କରୁଛୁ ହାରାମ ଜାଦା ମାର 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 ବୋଲେ ଆବେ ମାର।
হারাম শেষ হয়ে গেল কিন্তু ভাই তুমি কেউ জানে না ଆଉ ସାହାଯ୍ୟ କରିଥିବାରୁ ତ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। मुके तो तुमको भल चाहिए तुम्हें जो आलिशा को मारी सही मो स्त्री ତାମାନେ ତମେ ସେ ଆଲିସାର ସ୍ୱାମୀ। तुम धन संपत्ति पाइबा से लाला ताको आनी तो सहित बाहागर करदे से तो मरी सारी कथा कहीं पाच ताहले मु आसुची आसुची मु ଏ ଉଦୟ ମୁଁ ଗୋଟେ ଜନ୍ମରେ ମୋ ଫୁଲକୁ ପାଇପାରିବିନି। तुम भूल पाब जदि सतई थाए ताहले तुम्हें तो निश्चय पाइपर भाई। ହଁ ଉଦୟ ମୋ ଫୁଲ ବିନା ମୁଁ ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ବଞ୍ଚିପାରିବିନି। ସେ ଯୋଉଠି ଥିଲେ ବି ମୁଁ ଯିବି ଉଦୟ। ମୋ ଫୁଲ ନ ମିଳିବା ଯାଏ ମୁଁ ଘରକୁ ଆସିବିନି। ହଁ ମୁଁ ଆସୁଛି। अरुण बाबू नमस्कार। अरुण बाबू आपण को से फूल खोजा पड़ोनी मुझे नहीं आसी ମୋ ଫୁଲକୁ ଆସିଛୁ କାହିଁ ମୋ ଫୁଲ ଆରେ କାହିଁ टे धर्जा धर रे सुग्रा भाई एपटे आस ए फुल तो आउ थे मो जीवन देखे बोली मुझे भावी नी फुल जा हो तू फेरी आसीछ। किंतु तुम पिला तो मर जाइतिला बंचला केमिति? আমার ঘর বুড়ি ঠাকুরানী মা মোর কথা শুনলা বাবু মোর পিলা পৌঁছলা। হলি এটা কি রে তোর বাবু? ও বাবা এরে পিলা তুই বলস কি বলস রে তোকে এতে খোঁজি বলবার তোর লাগি আমি কেতে অবস্থা হলে তুই জানলুস কি রে? মোর ভুল হয়ে গেল মৌসা এমনি ভুলাও মো জীবনের হবনি মতো ক্ষমা করে দিও মৌসা। हाँ मत क्षमा कर दिया बोले जाइए बोले रे पिला आमे तोर लगी केते अवस्था ही बोललू तुई खेले जाए रे लुस जाए तोर पर लोक के विश्वास नहीं रे बड़ बड़ लोक के विश्वास नहीं जो रे नली आमे तो उठी चु जो ए फुलो ए पदे कथा पाई तू मत छाड़ चली जीवु मु सत कहूँ फुल जानी शुणी तो ठार अलग है कौ गोटे परिस्थिति पड़ी तो ठार दूरे होती मु सत कहूँ फुल आज मो मन भितर केवल तू ही अच्छु। हाँ केवल तू अच्छु। बहुत ही गला बाबू बहुत देखलिनी बहुत शुणलिनी और किस भाई मिछ कथा कहूछ आमर आदिवासी जो माने मूर्ख बोली विवाह भी बोली कही फल भाई बना रे बर्बाद कर दौच और दरकार नहीं बाबू चलो बाबा कैसे मा हम परी बड़ लोक मैंने निज कम वासना को चरितार्थ करने तुम परी गरीब आदिवासी झील मानू एमती बर्बाद कर दिखती मु भी मो बड़ लोक फड़िया धोई मुझे गोटे खराब झील बोली भावुली माँ हेले तू बहुत भल
तू आम घर बोव हवा तोर संपूर्ण योग्यता अच्छी अरे माँ एगर पे संपूर्ण योग्यता अच्छी योग्यता अच्छी बोली कहले लय मोर सगी के एबे तबे सिंदूर देवार আছে ए पिला एबे सिंदूर देवार আছে नहले आम इधर उठी जीवु ठीक अच्छे এই সাঙ্গে সাঙ্গে অরুণ সিন্দুর দেব অরুণ বউ মাকে সিন্দুর দিও ও বাপা ए फूल आउ तो रही कहीं अरे आओ बेव पाई आउ कौन से बाधा बंधन नहीं अरे आना आज तो मत सिंदूर दे मो घर कन्या कर नहीं जीवी चुलबुली चेहरा तोर जेहु दिन देखिदेली धीरे धीरे तो पाई दीवाना मुहे गली चुलबुली चेहरा तोर जेहु दिन देखिदेली धीरे धीरे तो पाई दीवाना मुहे गली मोर मन देई देली तते निजर मुकर मोर मन देई देली तते निजर मुकर फसी गली रे करी तो प्रेम रे फसी गली पाई गली रे प्रिया तोते भल पाई गली तोते भल पाई गली तोते भल पाई गली वाह मतारे सिंदूर पिंधला परे आम आदिवासी बाउज बहुत सुंदर देखा जाउची एथर आउ किए भी कहबनी जे आदिवासी झील खराब समस्ते कहबे आदिवासी झील खराब नुह आदिवासी झील खराब नुह समय केमिति আজি बदली गला आदिवासी झील भाग्य चमकी गला समय केमिति আজি बदली गला आदिवासी झील भाग्य चमकी गला सपनटा আজি तार सत होइला भल पाइबार मूल्य सिए पाइला सपनटा আজি तार सत होइला भल पाइबार मूल्य ताकु मिलिला सरीगला सरीगला जी तार आखिर आदिवासी झील थोड़ा पनुह आदिवासी झील थोड़ा पनुह आदिवासी झील थोड़ा पनुह सरीगला सरीगला जी तार आखिर आदिवासी झील थोड़ा पनुह आदिवासी झील थोड़ा पनुह थोड़ा पनुह थोड़ा पनुह प्रिय दर्शक नाटक समाप्त विदाय।